राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला कुर्ती कटिंग करने रो तरीको, तो किन तरीका हूँ करां एन कितनी लंबाई लेवां वो तरीको बताऊंला। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो आपां ने पहला तो नाप लेणो है सीना रो और लंबाई कुर्ती कितनी करनी है और चाक रो नाप लेणो है, गळो आपां ने कितो राखणो। सीना रे हिसाब हूँ आपां गळो, जैसे म्हारे कुर्ती रो सीनो है 33 इंच, एन चाक है 10 इंच, एन आपां लंबाई राखां 28 इंच। तो इनो आपां गळो रेवेला 9 इंच। तो पहला तो आपां सीना रो नाप है जको नाप लेला, एन उण मांय 4 इंच काप लेला। तो कपड़ो मैं दोलड़ो कर दियो, ऊभो दोलड़ो करनो है आपां ने, किनारी आटी नी राखनी है यूं, ऊभो दोलड़ो करनो। तो लंबाई रो नाप लेला आपां 28 इंच, 28 रे माथे आपां चौक हूँ निशान लगाई दां, इने आपां कपड़ा ने चार लड़ो कर दां। तो कपड़ा ने मैं चार लड़ो कर दियो, चार लड़ा आपां ने 33 रो सीनो हो जण 8.5 आवे, 8.5 रे मायने आपां 2 इंच काप लेला, जण आपां रे 10.5 हो गयो। तो आ इतनी लीरी आपां इण मायनू काट देवां, किनारी किनारी काटनी, आपां ने घणो नी काटनो है। इतनी काट दी। हमें आपां अठू लेवां 2.5 इंच रो गळो, ऊपर हूँ गळा रो नाप रेवणो 2.5 इंच, एन पछे आपां कंधा राखां 4.5 इंच। विण मायने आगला कंधा रे मायने आधो इंच गोलाई दे देवां, लारला कंधा रे मायने गोलाई कम देवां ताकि आपणे कंधा खंचीजे नी। और कंधा री लंबाई राखां आपां यूं गोलाई 8 इंच। 8 इंच रे मायने मैं यूं बॉक्स बणाई दियो। पछे आपां 1 इंच हूँ गोलाई दे दां। जैसे अठे इण बॉक्स रे मायनू, इण किनारी रे मायनू आपां ने 1 इंच रो गैप रेवणो, तो ओ ले लियो। हमें आपां लेवां चाल रो नाप, तो चाल चाहिए आपां ने 10 इंच री। कंधा कनू चाल रे बीच रे मायनू गैप, तो 10 इंच हूँ आपणे ओ गैप रेवणो चाल हूँ, एन आपणे कंधा रे बीचों बीच हूँ 10 इंच रो गैप रेवणो चाहिए। हमें आपणे कई करनो है अठू, जैसे आपणे ओ 8.5 आई गो, 10.5 ले लियो, तो विण मायने तो आपां अठू गोलाई रो नाप लगाए, जैसे सिलाई लगाई देवां तो आपणे कटिंग नी करनी है, अठू सिलाई लगावणी है, तो 2-2 इंच आपां ढीलो काटो हुई तो काप पड़ियो रहे। तो चाल अगर आपां कटिंग नी कराला तो अठे तो सिलाई लाग जाई, चाल यूं चौड़ी जाई, इण वास्ते आपां पहला ही 1-1 इंच रो गैप चाल री कटिंग कर दां। तो अठू तो आपणे 1-1 इंच आवणो है, पाछो अठे 10 इंच कन आया जठू आपां ने थोड़ो गोलाई मायने देवणो है, क्योंकि एकदम अठू आपां कमर रे मायने कुर्ती फंसे नहीं, इण वास्ते आपां ने यूं कटिंग करनी। हमें पहला गळा रो नाप नी लगावां, अगर आपां पहला गळा री नाप लगाई दियो तो आपां कई करां भूला रे मायने गळो ही हाथे कटिंग कर दां तो दोनों ही गळा कटिंग हो जाया करे। तो पहला आपां ने इतो निशान लगान कुर्ती रो कटिंग कर लेणो, पछे अलग कर कपड़ा ने आपां गळा रो नाप लगावां। तो पहला आपां चाल रो कटिंग करां। चाल कटिंग करन आपां अठे बत्तो बत्तो कपड़ो इनो कटिंग करां। ओ काट दियो, हमें आपां इने बाजू री कटिंग करां, जैसे कंधा। काट दिया, हमें आपां जकी वा लंबाई ली 28 इंच, वा कटिंग कर देवां। तो आ कुर्ती कटिंग होगी। हमें आपां इने एक कपड़ा ने अलग कर देवां, चालड़ो हो जैसे, तो आग लारला भाग ने अलग कर देवां। तो ओ लारलो भाग हो गयो अलग, तो लारला भाग ने अलग कर दियो। हमें आगलो भाग है, तो इने पाछो आपां दोलड़ो कर दां। तो हमें आपां दोलड़ो कर, जैसे फोल्ड कर दियो पाछो, हमें आपां पाछो अठू 2.5 रो नाप लगाई दां। तो 2.5 लगाई दियो अठू, लंबाई राखणी आपां 9 इंच, तो अठू लगाई दां आपां 9 इंच। हमें अठू ऊपर हूँ 2.5 है, नीचू आपां ने 4 इंच लगावणो है आडो। 9 इंच कनू 4 इंच, 4 इंच लगाई दियो। हमें 2.5 ने 4 ने आपां मिलाई दां तिरछा। तो 2.5 ने 4 ने मिलाई दियो। हमें आपां इण कनू गोलाई लेला, सीधी सीधो राखणो अठू तो, एन इण कनू आपां ने आधो इंच गैप राखणो है, एन पछे आपां ने आधो आधो इंच बाहर आवणो है। पाछो आपां ने अठे आवणो, पाछो धीरे एक सो इण कने मायने बढ़ जावणो। तो आ गळा री गोलाई होगी। हमें आपां इने कर दां कटिंग। आ गळा री कटिंग होगी। हमें आपां इने ही थोड़ी गोलाई दे दां, तो अठीनू इण कुर्ती ने भेळी कर दां, यूं दोलड़ी हवड़ दां, क्योंकि आपां ने यूं घुमावां उण टाइम रा गळो आगो पाछो नी वे, इण वास्ते यूं कर दियो। हमें आपां ने आधो आधो इंच इण मायनूं गोलाई लेणी है, घणी नी लेवणी है, आधो आधो इंच ही लेवणी है। तो आ होगी कुर्ती कटिंग। तो कुर्ती रो हो गयो आगलो भाग, अर ओ हो गयो आपां रे लारलो भाग। इने तो कुर्ती री लंबाई 28 ही, इण वास्ते इतो लंबो दिख री है कुर्ती। आपां ने चाहिजे जितनी लंबाई आपां ले सकां, पण सीना रे हिसाब हूं आपां गलो ले सकां। तो 32 हूं लगान 38 तक तो आपां ने, जैसे 34, 38, 36 तक तो आपां ने 9, 9.25 ही बढ़िया है। उणूं आगे वे जण आपां गलो 10 इंच रो ले लां, बाकी ओ गलो आपां ने इतो ही राखणो। पण इण तरीका हूं गला री कटिंग करनी जको आपां ने नाप लेन, जैसे कोई भी कटिंग करो तो ऊपर हूं 2.5 इंच राखणो, नीचूं अठूं 4 इंच राखणो, लंबाई 10 वे तो ही अठूं 4 इंच राखणो, पछे आपां ने यूं गोलाई दे देणी, अन कंधा आपां ने उण हिसाब हूं राखणा। तो आप भी जरूर कटिंग करजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताइजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।